निकाल ले। शर्मिली। ए, निकाल। बच के रहिबे। हाँ। देखिस? देखिस, देखिस। ए। देख। हाँ। ये ओकर बाई हे। लेके जाते। चल आत रे। आ तो। दीदी, का होगे? मोर मुड़ ला पता नहीं का होगे, एकदम अब्बड़ खजुवावत हवय, कतका टाइम के होगे। अरे, का दू ठन जुहाँ होगिस बहिनी, आ मैं निकाल देथंव। हाँ। चल आ बइठ। त तैं मोला पहिली नहीं बताय रहे त तोर मुड़ी खजुवावत तेन ला। बताहूँ च कहिके कहत रहेंव, फेर गाना गाए के चक्कर में ना भुला गेंव दीदी। हाँ बहिनी, तोला देखथंव ना त महूँ सरी जिनिस ला भुला देथंव, कतको दुख तकलीफ रहय रे। अउ तैं ह जुहाँ देखथस ना दीदी, त मोला एकदम से ना नींद आए लगथे ओ। अरे त का होइस? सुग्घर सूत जाय कर मोर बहिनी। हाँ। ले मैं तोर जुहाँ ल हेर देथंव, नहीं तो रोज चाबही तोला, अउ मोला अब्बड़ तकलीफ होही तोला जुहाँ चाबही त। अतके खजुवाथे सही म, रात कन तको खजुवाथे। सही म रे, रे शर्मिली, बड़े बड़े जुहाँ होगे, पहिली नहीं देखाय रहिते। देती बर देख ना दीदी, देती बर। दाई रहिथे त घर ह ना अउ मस्त लागथे। मस्त लागथे। अरे कति खाओ दीदी, सही कहिथस ओ, दाई ह रहिथे ना त कतना मस्त लगथे। अउ अभी एकदम से कइसे घर ह सुन्ना सुन्ना लगत हवे ओखर बिना। दाई रहिथे त एला कर दे बेटी, एला लान दे बेटी, कतका बढ़िया दुलारत रहिथे, है नी? हाँ। मैं ना आज तो कहिबेच करहूँ, देवर बाबू ला होय, चाहे तोर भैया ला होय, मैं कहिहूँ दाई ला लेके आओ कहिके। ओ ह तो बात ला मानही नहीं दीदी, ते भैया ला कहिके देखबे, ओ ह जरूर लेके आ जाही। मोर शर्मिली दउआ, मैं ओला कहिहूँ, ठीक? हाँ। त सियान कोनो रहिथे घर में, अरे, कतका सुंदर है नी? देरानी जेठानी के गोठ बात ह होगे होही, त मोरो डाहर ला देखा, भात बासी देहा कि नहीं देहा? अउ का भौजी तहूँ ह वो, आई? काम बुता ल करवाते तेन ह बइठार के राखे हवस। काबर करवाहूँ मोर बहिनी ला? अतेक सुंदर मोर बहिनी, अतेक कोमल कोमल हाथ, थोड़ी ना काम कराहूँ। तोला काम उम करे के कुछु जरूरत नहीं, तोर दीदी के राहत ले। एला ना दीदी, दिन भर अइसने लगथे कि मैं काम करत रहूँ दिन भर। जब देखबे तब तो तुंहर मन के मया मया, भारी मया हो गे। ले, ले, तैं रिसा झन, ओकर कहे ले का होथे? मैं हवं न, मैं काम ला करहूँ, ठीक है? अब तैं रिसा उसा मत करे कर। तैं काबर करबे? दोनों कोई मिल के करबो, हाँ दीदी? ठीक है, लेकिन वो कपड़ा लत्ता ला तैं मत धोए करबे। एक तो कपड़ा लत्ता म धो धो के देखत हस, मोर हाथ कइसे होगे, तोला ये सब काम करे के जरूरत। अउ तैं ह बर्तन उर्तन ला मत मांजे कर, मैं मांज ले कर। अरे, हाँ। ले मांज लेबे। अउ सुन तो देवर बाबू। हाँ। कहाँ गए? आ तो, आ तो, आ तो, आ तो। एक ठन बात रहिस तोला कहे बर। हाँ, हाँ, ये ला कहिके देख। सुन ना, सुन। मैं कहत रहेंव, दाई ला बने दिन तो होगे, जाके ले नहीं आते सुन। जहाँ जहाँ के कहत रहेंव भौजी, पर ओही डहर के काम बुता म फंस गे रहेंव, वो तेकर सेती नहीं। नहीं, वो चीज ला बने कहत हस, हाँ, लेकिन दाई ला लेके आबे भाई, बढ़िया लगथे हमला दाई ह घर म रहिथे त। हाँ जी, दीदी ह सही कहत हवय, दाई ह रहिथे ना त कतना मस्त लगथे घर ह, एकदम से लेके आबे। अरे, फोन लगाए रहेंव ममा ला, त ममा कहिस हे, दू-चार दिन अउ रहन दे, त फेर ओकर बाद काली आके लेग जाबे, अइसे कहिस हे। अच्छा, वो के का काम में कहत रहिस हे ना, हाँ, काम अभी होय नहीं, अइसे कहिके ना कहिस हे भाई, फोन लगाए रहेंव त। ले, काहीं नहीं होय, ले ना त आ जाही, आ जाही। दाई ओला हमर सुरता आत होही, जाने दाई आ जाही, त वो बात ला जादा ये मत कर। लेवा, चलो, मैं नहा के आत हूँ, भात ला निकाल, हाँ। हाँ, हाँ, ठीक है ना, ठीक है। चल, बैठ, बैठ, चल। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नगरिहा बन जाबे, तैं नगरिहा बन। लल्ला, आ बेटा। अच्छा से देख के रेंगे कर बहू। देख के रेंगत रहेंव भैया, फेर तुही मन तो एकदम जल्दी जल्दी म आवत रहेव, त मैं कइसे करंव? ले, ले, ठीक है, ले जा। ए, दादू। ये तो ना, दूर, दूर, पहले हट, ओती हट, ओती हट, ओती हट। काबर? हट ना, ओती हट, ओती हट, काती लाए ना, का है, कोन ला देखेन, का खूंदे? छाट ले आके लइका ल धरत हे, ओती जा, गोड़ हाथ लइका नहीं धरत, मैं बारी कोती लात हूँ। अरे, त हाथ गोड़ धो के आना जी। त धो के तो आत हूँ जी। धो के आस? हाँ। अइसने कहीं ना। या। ले। रुक। पढ़ही तोला, उसने खवाथे। बेचारा लइका ललचवावत हे। ललचवावत हस करत हे, खवात हूँ मैं, खिलावत हूँ, बोला तो खिलावस नहीं। देख, हाँ, ए देख, कइसे देखिस? देखिस ना? ओइसने तो हमू के बताबो लेकिन, हाँ। देखिस? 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 ए, देख। हाँ, देखिस? हाँ, देख बाबू। बेटू, दादू, ए देख हुआ, ए दे, दे, दे। तोर कुती। देखिस? देखिस? ए, गलत बात हे। चल भाई के। पड़े पड़े खवावत हे, पड़े पड़े, पड़े पड़े, पड़े। ओला काबर खवात हस? ओहा खुद बीछ के खाथे। नहीं, पड़े पड़े मत खवाए कर बेचारा मन ला। मैं ना एला माँ कसम एहे बनाहूँ, बिजनेसमैन, डॉक्टर बनाहूँ। टार तोर गोठ ला, हम इंजीनियर बनवाबो हमर लइका ला। तोर मुंडी, डॉक्टर कई सूजी लगाही, 5 रुपया के 15 रुपया। अच्छा, बता गा। 5 रुपया के 15 रुपया। ओइसने काम करवाबे, अपन लइका के नाम ला खराब करवाबे, इंजीनियर बनवाबो सुग्घर। ना बेटा। पीढ़ी मकान ला बना दिही, घर। इंजीनियर बनबे ना बेटा। डॉक्टर बनबे ना, डॉक्टर, डॉक्टर। इंजीनियर। तहीं ह बनबे ओइसने काम ला। मोर सुग्घर बेटा इंजीनियर बनही जी। हाँ। हाँ, का होगे बहिनी? अभी का साग रांधो, बता ना। आई, का साग, का साग हे घर म? लौकी अउ आलू बस तो हवय दीदी, तो कुछु साग नइ हे। अरे, का करबे रे, लौकी तो एक दाना खवासी नइ हे। फेर आजकल साग भाजी मन अब्बड़ महंगा, जा लौकी एला रांध डर। हाँ। हाँ, चल बाबू, रांधबो दोनों। का बतावों, सब्जी मन अतका महंगा हो गे हे ना, रोज रोज लौकी खा खा के मन ह बिट्टा गे। अब तो घर म मैं जाथों, साग भाजी कोड़ खन के मैं लगाहूँ। सुन ना जी। हाँ। चल तो एकनी कोमल ला कोड़बे खनबे, मैं साग भाजी लगाहूँ घर म। हाँ, चल त। चल। ए शर्मिली, शर्मिली। काय जी? साबुन ला लात वो। हाँ, लानत हँव। ए जी, हाँ? साबुन तो नइ हे जी, खतम हो गे। साबुन नइ त रहन दे ना। एक ठो बात सुनो, तुँहर देरानी अउ जेठानी के कहूँ मया हो गे होही ना, थोड़ा बहुत मोरो डहर तो मया करे कर पगली, हैं? कइसे गोठियाथस तैं जी, थोड़ा बहुत मया के बात करथस, सब्बो मया ह तो तोरेच बर हवय। जब देख तब दूनों झन, दूनों झन लगे रहिथव, हैं? एक आध कन हमरो डहर ला देख ले कर। अपने ह उही डहर भर ला देखत रहिथे। ले जी, तहूँ ह कइसे गोठियाथस? शर्मिली, सब बहुत मया कर ले कर ना। मैं जात हँव दीदी, खाना बनाहूँ। ओ। कइसे देवर बाबू? हाँ भौजी। अइसे करे तो भात खाए म टाइम होवत रहिथे। अब जल्दी नहा ले, जा ना भात खाबे। नहात रहेंव भौजी, ओ ना का हे ना, साबुन नइ रिहिस ना, त साबुन ला मांगत रहेंव। हाँ, हाँ। अउ इसे पकड़ के। अरे, त साबुन ला देत रिहिस भौजी हो, हाँ, अउ कुछ। अउ वहा दे। ओला खने कोड़े बर केहेंव, त उच टूच मेर। ये आदमी ककरो बात नइ सुने भई। अब जाके फेर कोचकहूँ, तब जाके बात ला मानही। कइसे? तोला कोने खड़े बर कहे हँव, त कते काबर मेर खड़े हस? काबर खड़े? तुहिला तो अगोरत रहेंव, त बोले हस, त चल कहिके। अरे भाई, त तोला करना चाहिए एकदम से, तहूँ अजी चल। ए दे मेर ला कोड़। ए मेर ला कोड़ पूरा उहाँ तक ले कोड़बे। ए मेर लाल भाजी लगाहूँ, मेर पालक भाजी लगाहूँ, अउ मेर चेच भाजी लगाहूँ मैं हा। ओ, त मैं जादा कर नइ कोड़ँव मैं हा ना, बाकी सब एहे मन ला ना, साग भाजी मन ला बजार ले लेके आहूँ, समझ गे। अइसे कइसे बजार ले लेके आबे? बजार ले मत लाने लगे कि तभे त कोड़वा के साग भाजी लगाहूँ जी मैं। त मैं ओतना काला नइ कोड़ सकँव, मैं बाकी ले। हाँ, पइसा ल भले खर्चा कर सकत हस, ये देख दादा। हाँ, त हट। मैं जादा कर नइ कोड़ँव, पूरा उहाँ तक ले कोड़े। तोला पता भी हे साग कतना महंगा हवय तेन ला, 40 रुपया किलो, टमाटर के 100 रुपया किलो। हाँ। भाजी भाजी लगाबो, भाजी भाजी रांध के खाबो, टमाटर के सस्ता होवत ले कम से कम। अउ बोर उर सब हे जी, सब फायदा उठाबो, चल दादा लगा। त भाजी भाजी डालबे? हाँ। अउ टमाटर ला तोर बबा डालही? मोर बबा तक मत जा, मैं बतावत हँव तोला। त टमाटर कतना रुपया? 100 रुपया किलो। अरे त टमाटर बस के खर्चा लागही ना। हाँ, त मैं टमाटर बोबो अउ भाजी नइ बोवन। काबर? मैं टमाटर बर खड्डा खोदत हँव। टमाटर बर घलक खनना हे ना, ओ तीर खनबे। त मत बोले कर त बीच म। बीच म मत बोलबे करत हस, अपन तो करत हस, चल। ये कइसे तैं कइसे खनथस गा? जल्दी जल्दी कोड़ाही। खन। तो, सुन। हाँ, ओती ले लेबे पूरा। बीजा लान, बीजा लान। त बीजा ल खने के बाद तो करबे। अउ सुन मोर बात ला। ए बार जब बजार होही ना, त उहाँ ले साग भाजी झन लेके आबे, पूरा बीजा बीजा ल धर के आबे। हाँ, बीजा बीजा लाहूँ। अउ हट ओमे ले। हटे मेर ले कहाथे। कोड़ा नहीं तो घर भीतरी म तैं ह कोड़बे। कचर कचर मत कर, मैं कसम हकन हुकन ओते ना। ओते जानथस, ले मैं पाछू कोती हँव खन। हाँ, तीर लगाती। त चुपचाप रही, तो मुंह बंद कर। खन। त चुपचाप रही। खन। त हट ना। त बताओ तो हँव। मैं नइ जानँव, त मैं अंधरा हँव, मोर आँखी नइ दिखे, भगवान ह दूसरी आँखी। ओ, तोला जानना चाहिए, समझ गे, तोर कर आँखी, तोर आँखी दिखथे घला। हाँ, त हट। हट। चुपचाप रहिबे, अउ बीच में बोल। हट। हाँ, तीर लगा दी, तीर लगा दी, ओती ले, ओ मेरा ले। अरे भगवान, कैसे करता है? बस थोड़ा सा कुछ समझ नहीं आता है। बता तो, ले चल, बता कौन मेरा कौन नहीं। मैं जानत हूँ, मैं ये लगा। लेन देखा तो मैं लाल भाजी लगाहूँ। मैं सोचत हूँ तेरे मेरा नहीं खन मेरा फेर बोल। लाल भाजी लगाहूँ, ये मेरे खून बढ़थे। ऐसे भी ते सिंगल हड्डी हवस, तो खून के कमी है तो। तैं बड़ा पहलवान हस। चुपचाप रही हो। मैं कोड़ा था तोर जान डरे, उही मेरा। अरे, सिंगल हड्डी नहीं तो चुपचाप रहिते हम। सुन ना खेखड़ा, अपन आप ला प्रेसिडेंट में समझ के बहुत टाइम हो गया चुप हो। खेखड़ा नहीं हूँ, भलकुन करिया हूँ मैं, हाँ। खेखड़ा नहीं हूँ, अतः हाँ हवा। ए? करत है। चल। चल, चल, चल भाई। ओती वाला, ओती ला, एती ला, एती ला, ते, ए मेरा चालू करना जी। 2 फीट ले ज्यादा नहीं बाढ़त। दादा, तो माँ कसम बोजा गेंव जी। ये माँ, बोजा गेंव मैं, हाँ। ए दादा, ए निकाल ना, आना। तो ऐसे आयल के हैं तोला, ऐसे डालत डालत बीजा ला, तो मेरे का वो है करत है? बोजा गेंव तो कैसे करूँ? पानी कांजी के दिन है, पूरा जमीन हा गिल्ला हवय। अरे, उतना भी नहीं है, तो धामा दूसरी धरती के बोझ हत्ते हैं। निकल। कहि देस ना, जात हंव मैं घर। हाँ, कैसे निकलबे ले, तो मैं भी देखत हंव। बीजा ल कोन डालही रे? नहीं डालंव मैं, बीजा डाल। नहीं डालंव मैं। घर जात हंव। अरे कर, कर, करत हंव मैं। का भाजी लगाथस ए मेर? तिवरा भाजी। तिवरा भाजी मैं नहीं खावंव। काबर? काबर नहीं, कटहल लगा। भाजी के राजा है, रानी है, मतलब हाँ, रानी। ता, हे नहीं खावंव मैं, हाँ। कटहल लगाए मेर, कटहल ला। कटहल खाबे? 5 साल तो तोर लइका ह बड़े बाजी तब जाके कटहल ह फरे चालू होही। मुनगा तको, तो लइका तो, लइका मन मस्त बोलही। हाँ, पापा मन ह कटहल लगाए हे भैया, मस्त। माँ पापा मन कटहल लगाए हे, तब तक महंगाई के दिन निकल जाही। मैं काबर साग भाजी लगात हंव? महंगाई के दिन हवय, साग भाजी मन अतका महंगा महंगा मिलत हे, ऐसे तो साग भाजी लगावत हंव। हाँ, तो वो तिवरा भाजी मत लगा, अब मुनगा लगाबे, मुनगा। मुनगा के भाजी ल खाबो, मुनगा ल खाबो, ओकर पेड़ो ल खाबो साले। तैं ना, आने के बारी में जाके लगा। हमर बारी में नहीं लगान दंव। हाँ, तो मैं ना राम प्यारी मन के बारी में जावत हंव मैं। राम प्यारी मन के बारी में जावत तो तहीं बोले जाके उकरे घर खाबे, उकरे घर पीबे। अरे, पियहूँ नहीं, हम अपने घर में खाहूँ, पीहूँ, सब कुछ करहूँ। अब एमे का भाजी लगा हे? ये काबर उखानत हस? हाँ, काबर उखानत हस किथे? ये तो ये मुरई लगाहूँ मैं एमा। उठ। मुरई सुरई नहीं खान बस साथे। कतना मस्त लगथे मुरई लगाहूँ मैं। मुरई ह कतना मस्त लगथे। मैं नहीं खाहूँ तेन दिन साग भाजी नहीं लगे, मैं बोल देत हंव। हाँ, तो मैं खाहूँ तेने तेने लगाहूँ अभी ह। अरे बुधारू, पैसा ले ले हे, पैसा ला देवत नहीं हे। 10 घा जाथंव साले के पास त ना, बहाना मारथे मोर दे। हाँ। बहुत जाथे उमन हा, घूमे उमे ले। अच्छा, अब पैसा ला दे बर ओकर हालत खराब होवत हे। हाँ। वो दे, वो दे, वो दे। ये ओकर बाई हे। बाई लेके जाथे। चलात रे। आ तो। लागा ले ही कहत हे। लेकिन कब ले, मोला तो कुछ पता ही नहीं चलिस। हे भगवान, कैसे दिन देखे ल पड़त हे। आज तक मोर से कोनो इतना ऊंचा आवाज में बात नहीं करे। लेकिन वो मोर से बिना कुछ पूछे ऐसना फैसला कैसे ले सकत हे? मिली? का होगे? दीदी। अरे पागल लड़की, का होगे? कोन का बोलिस? काबर रोत हस? का बोलिस तोला? कोन का बोलिस? दीदी। हाँ, कोन का बोलिस? ओ, तैं पानी भरे बर गे रहेस ना? पानी भरे बर गे रहेंव दीदी। ओ कालिया। रुक, कहाँ जात हस? भारी चमचमात हस गोरी। छोड़ रोगहा, नहीं तो मोर हाथ ला कइसे कर देस तैं, हाँ? चुप! गाली देथस मोला? रोगहा कहिथस? तोर पति कहाँ हे बता? करजा ले मोर से। अउ देखत हस रे, रंग रंग के साड़ी चमचमात ले पहिने हे। रोज के वो शॉपिंग करे किथे ना? हाँ। देखत हस एकर मेकअप ला देख, सब मोर पैसा के, मोर पैसा के। देखा, गला में मंगलसूत्र पहिने सोन के। अरे, त मोर पति पहिनाथे, तेमा तोला का होथे? सब मोर पैसा के, तोर पति के कर्जा लागत हे। साले ला बुलाथंव, आज देवत हंव, कल देवत हंव, हैं? अतका झूठ बोलथे। अउ देखत हे, पैसा में अय्यासी करत हे, मॉल जाथे, शॉपिंग करत हे, अउ मोर पैसा दे बर। अब गाड़ी ले हे अभी नया वाला। अच्छा। त ये सब बात ला तुमन मोर पति तीर आके करहा ना, मैं का करे हंव त तुमन मोला कहा तोर पति ह भाग जथे। अउ तैं ह मार मट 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 घूमत हस। चार झन ला देखात हस मोर में पैसा हे कहिके। अरे मोर कर्जा ला दे दे, बता देत हंव, नहीं तो घर में घुस के मारहूं तोर पति ला। ये नहीं बात देखा ना भैया, नहीं तो गड़िया दे रहितेंव ओही मेरा। हाँ, साफ साफ बता देत हंव, तोर पति आही तोर घर में अउ बोल देबे, नहीं तो ना सोच लेबे, बहुत कुछ कर सकत हंव मैं। हाँ, समझ गए? हाँ, बोल दूं। दोबारा नहीं बोलों मैं। इतना याद रखबे मोर बात। जहाँ दिखबे ना, वहीं उठा लूहूं तोला। चल रे। देख शर्मिली, मोला ये बारे में कुछ पता नहीं रहिसे, नहीं तो आज तोर साथ जो होइस ना, वो मैं कभी नहीं होन देतेंव। मैं अपन गहना वहना सब बेच के ओकर पैसा दे देतेंव। तैं चुप, ओकर पैसा हमन लागत हे ना, हमन ओकर पैसा दे देबो। लेकिन दीदी, आज तक तो वो मोला बताए ही नहीं है कि वो कब पैसा लिस हे तेला। बात मोला भी पता नहीं है। अइसना वो काबर बोलिस दीदी? अउ वो बोलत रहिस हे कि अगर पैसा नहीं मिलही त देख लेबे तोर का हाल होही, जहाँ तोला वहाँ उठा के लेग जाहूँ बोलत रहिस दीदी। ऐसे कुछ नहीं हो तोर साथ, चुप हो। मैं तोर भैया कने बात करहूँ, जो भी पैसा है ना, मैं सब पैसा दे दूँ। देख, शांत हो जा। नहीं कुछ करे, वहाँ नहीं कुछ करे। नहीं दीदी, आज वो मोर हाथ पकड़े, अउ का पता कल वो मोला अकेला पाही त का नहीं करही। नहीं, ओए पगली, ऐसे मत सोच। मैं का करंव दीदी, आज ऐसे बात होगे कि मोला अब जिए के मन नहीं लगत हे दीदी। पागल हो गया इसका तो। अगर पैसा के बात है ना, तैं चिंता मत कर, तू धीरे करा ना, तैं चिंता मत कर। मैं, अरे, मोर से जो हो पाही, मैं सब कर दूँ। अपन गहना बेच के ओकर पैसा दूँ, तैं सोच मत, तो मैं कुछ नहीं कर सकता मैं, ठीक? आज के बाद तैं पानी वानी भरे नहीं जा, मैं जाऊँ, ठीक? नहीं दीदी, अब मोर जिए के एक भी इच्छा नहीं है, मैं नहीं जी सकूँ। शर्मिली! हे भगवान, ये आज काबर खाली करते तो गाली नहीं सुनी। अरे, तोला का होगे? तैं काबर परेशान हस? का बतावंव जी, शर्मिली आज बहुत रोत रहिस हवय। शर्मिली? पानी भरे बर गे रहिस हे वो। ओती बर काली हमन ओला छेंक के ओकर हाथ ला खींचत रहिस हे का, जइसे मुँह मारत रहिस हे वइसने मोला। अब समझ कोन हे? कालिया? हाँ। ओकर ना। पहली बात ला पूरा सुन ले जी। कालिया करा बुधारू पैसा उधारी ले हवय। तोला मालूम हे? मोला तो आज तक नहीं बताया। बताना चाहिए ना जी, ओला बतातिस त हमन जइसे नहीं तइसे करके ओकर पैसा लेतेन, भले एक महीना कइसे भी करके अपन घर गुजारा ला कर लेतेन। ओकर चक्कर में आज ओकर हाथ पकड़िस हे, ओला धमकी दे हवय। कालिया हे ना? मोर बात ला पहले सुन। हाँ। हमन ला ऐसे कुछ भी कदम नहीं उठाना है, जेकर से आगे ठीक हवय, ओकर हाथ ला कइसे पकड़ दिस, मोर बहू के हाथ ला कइसे पकड़ी? बात ला सुन जी पहली। हाँ। ओला धमकी दे के गे हवय कि अगर तोला कभी अकेले देखबो त, ले तो अगर तैं घर म नइ हस, मैं घर म नइ हूँ, बुधारू घर म नइ हे, अगर ओला अकेले पाके कुछ कर दिस त, वो कइसे ओकर जो भी पैसा हे, हमन ओकर सब पैसा ला दे देबो। अगर पैसा नहीं भी होही ना, त अपन सब गहना ला बेच के ओकर पैसा देहूँ। तो टुरा ला अतना समझ नहीं कि बताना चाहिए, तो ओकर में पैसा ले तेन ला। आन दे ओला बुधारू, पहली तोला बताहूँ, ओकर बाद ना कालिया तीर निपटहूँ, हाथ ला पकड़ कर ना। अरे, का बात है, आज भैया भौजी एक साथ, एक दरी तो देरानी जेठानी एक साथ रहे हो, का बात है आज एकदम? का होगे भौजी? अई, एकदम उदास कइसे हव? का होगे करत हस? तैं हमन ला पराया समझेस का बे? पराया करत हस? ओ, का गे बताहा? का गे, कालिया मेर तैं लागा बोड़ी लगे हस, शर्मिली के हाथ ला पकड़त कालिया हा। पैसा नहीं देवत हे त मोला बताए हस एको कन? बताए बे? बताए नहीं होगा, ठीक है भाई, पर कोन हाथ पकड़िस हे बोला? कालिया। कालिया तोर ना। कालिया छोड़, पहले मोला बता। तैं कइसे नहीं बताए मोला आज तक? ओतना ओतना कर्जा बोरी करे हवस, बताए एक बार? अरे भैया, नहीं बताए रहेंव मैं, हाँ। तो? कुछ मजबूरी रहिस, तेकर नाम से नहीं बताए रहेंव। मजबूरी रहिस? ऐसे का मजबूरी रहिस, जेमा तोला पूरा घर वाले मन से बात छुपाए पड़िस, तो पैसा ले हस? अरे भौजी, वो बात ला मैं कोई नहीं बताहूँ, एकर सेती नहीं बताहूँ, ताकि तुहर तक के बात मत जावे करके नहीं बताहूँ मैं, हाँ। हाँ, तो ये बात ह कहाँ तक पहुँची? कहाँ से कहाँ तक बात पहुँच गई? तोर वजह से आज शर्मिली कतना रोवत हे। हाथ ला पकड़त कालिया, पैसा सेती। बोला कालिया, छोड़ंव नहीं रे। कालिया, पहिली तैं जवाब ल दे। कतका पैसा ले हस तैं ओखर से? अउ का चीज बर ए बात ला हमर मन करा छुपा के रखे हस, वजह बता मोला। भौजी, बात ऐसे हरे, जब तैं ह हॉस्पिटल में रहेस, जब डिलीवरी होने वाला रहिस हे, तब भैया पैसा दे रहिस हवय, हैं? जा दे देबे पैसा करके। अउ जात रहेंव त रास्ता में पैसा चोरी हो गे। एकर सेती न वो कालिया मेर न उधारी मांगे ल पड़िस मोला। अरे उधारी ले रहेस त कम से कम एक बार बतातेस, कम से कम आज जो नौबत आइस हे वो नहीं देखे ल पड़तिस हमन ला। अरे मैं एकर सेती नहीं बताहूँ भौजी, ताकि तुहर तक बात मत जाए करके, ताकि तुहू मन के उतना, ओ समय भैया के काम भी हो, उतना घलो के नहीं रहिस हवय। कतना पैसा लिस तैं ओकर से? 50,000 ले रहेंव। 50,000? ठीक है, मोर जितना भी गहना है, सब ला तैं सुनार करा लेके जा, बेच के पैसा लान के ओ कालिया के पैसा देबे। 50,000 नहीं भौजी, ब्याज व्याज करके 1 लाख बोलत हे कालिया ह। अरे, ऐसे का ब्याज जोड़त हे वो, जो 1 लाख बोलत हे? अरे, छोड़ ओला, तैं जा लेके आ वो जो भी गहना है तेला। अउ तैं पगला नहीं तो एक बार नहीं बताए मोला रे। भैया, मैं एकर सेती नहीं बताहूँ भैया, ताकि तुहू परेशान मत होवत करके। वो अलग जगह है रे, मैं अलग जगह हूँ, भाई होतन। आज ये जगह नहीं पहुँचे रहितेन हमन ह, जे जगह ओकर अतना हिम्मत होगे, छुअत हवय हमर बहू बेटी ला। बुधारू, बुधारू, ए, बाहर निकल। का होगे कालिया? काबर आया तोला मालूम नहीं है का? वो तोर भाई से काबर आया मैं? काबर आया तो धीरे आवाज में बात करना था। पैसा लेके तो बहुत गिड़गिड़ात रहे, आज मोर से ऊंची आवाज में बात करत हस बुधारू। बात मत कर तू कालिया। 50,000 वापस करे। अउ रही बात के ब्याज के, तोला मैं दे दूँ। अरे मैं तो तरस खा के पैसा का दे दे, ब्याज ब्याज बोलत हस। लेके औकात नहीं रहिस त ले काबर हस रे? अरे अपन बताता फेंकू। ए। अगर मोर पैसा आज नहीं मिली। उंगली नीचे करके बात कर। अगर मोर पैसा आज नहीं दे ना, हाँ। पूरा जमीन जायदाद पर कब्जा कर लूंगा। जमीन जायदाद वाले बात मत कर। धान वान ला कटन दे, ओकर बाद तोर जतना ब्याज हवय ना, सब ला लेके चल अबे, समझ गे? तब तक मैं रुके रहा मैं, हाँ? हाँ, तो रुके ल पड़ी। हाँ? आज के आज तो मोर पैसा, मैं ओतका दिन नहीं रुक सका फेंकू। गिन के पैसा दे हूँ, गिन के। हाँ, गिन के लूँ मैं। पैसा देबो। तो ला ना पैसा दे, अभी दे मोला। देख, ऊंचा आवाज में बात मत कर, समझ गे? ले कहीं तोर भाई ना मोर गोड़ के पाँव पर रहे। अरे समझ तो गे? आवाज क्या बोला था? तैं रहे क्यों मेरा? जब ये पैसा दे, हाँ? रही बात कालिया गोड़ पैर के, तो मोर मजबूरी रहिस, एकर सेती तोर पैर पर हे, तैं ओकर तैं फायदा उठाथस ना आज। ऊंचा आवाज में बात मत कर। ए, चुप रहिते हैं। पैसा मांगे ते कैसे गिड़गिड़ा अबे तैं तो ओकर चापलूसी है, तैं काबर बात करथस? बहुत हो गया तुहर, का चापलूस बोलथस? मोर दोस्त है वहाँ, मोर पैसा आज के आज दो, बात ला घुमा फिरा के मत बोलो। ये पूरा खेत खार सब में कब्जा कर दूँ। एक बार बोलत हूँ, हजार बार नहीं। ए कालिया, घर में आके शांत से बात कर, गाँव कंझट वाला बात मत कर। तोर पैसा ह वापस मिल जाही। वैसे भी आधा पैसा तो पटा चुके हंव मैं। बचे हे, जो ब्याज हे वही बस बचे हे तो। हाँ? बचे हे ना, जब पैसा दे नहीं सकस ना, तो भेज दे शर्मिला ला मोर मेरा। ए, कालिया! ए, बात कर, कर रे। पैसा भी लेना, ऊपर से चोरी है, सीरियस सॉरी। अरे। का उठा के नहीं है भैया, ईमान। ए, चुप रह। शांत रही। एक मिनट। तो पैसा चाहिए? धर, निकल मोर घर ले। यही तो चाहिए रहिस रे ओला। मजा आ गया भैया। अउ तोला का चाहिए? निकल अब। जा बर जा तो फेंकू। लेकिन एक बात बोल के जात हूँ, जिन चीज ऊपर मोर नजर पड़ जाथे ना, चीज ला हासिल कर। अरे दादा, निकल हमर घर ले। शर्मिली। ए, निकल। बच के रहिबे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला हमर मन के वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ हाँ, अपन ये वीडियो के जरिए आप मन ला हमन ये बताना चाहेन कि कर्जा गोड़ी तो हर गरीब घर के कहानी हरे। अउ जैसे आप मन या आपके परिवार में कोई भी ककरो करा कर्जा ले हे, तो बिल्कुल ओला आप अपन परिवार ला बताओ, ताकि आगे चल के जैसे कि हमर मन के वीडियो में होइस हे, वैसे ककरो साथ झन हो। तो मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपन मया दुलार बनाए रखो।